चलिए आए यही फागुन के महीना में एगो पति अपना पत्नी के समझावत भैया उरी बाबा 1 लाख भैया रविरंजन भैया ये मनीष मित्र देखी वो पति अपना पत्नी के कौन भाव में समझावत ये गीत के माध्यम से सुनी सब AW चाहिए। ओह आवो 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 ए बबुआ बाटे किरिया हमार अरे होलिया में रुसना भातार से बाटे किरिया हमार होलिया में रुसना भातार से अपने बाला मुआ से ऐसे खिसी आईबू के करा से दानी हो रंग लगावैबू अपने बाला मुआ से ऐसे खिसी आईबू के करा से दानी हो रंग लगावैबू बोला सुगनी हमार बोला सुगनी बोला सुगनी हमार बोला सुगनी हमार होलिया में रुसजनी भातार से साली भड पाया वेला फगुआ महीना ऐसे ना मुहावा फूलवाए हसीना साली भर पाया वेला फगुआ महीना ऐसे जानी मुहावा फूलवाए हसीना सुना धनिया हमार सुना धनिया सुना धनिया हमार सुना धनिया हमार होलिया में रुसना भातार से
नहीं मुहावा फुलाव आओ ये धनी तनी कोरावा में आव होलिया के दिन नहीं मुहावा फुलाव आओ ये धनी तनी कोरावा में आव अब दोनों मिली कर जाई प्यार हो अब दोनों मिली कर जाई प्यार हो अब दोनों मिली कर जाई प्यार होलिया में रुसना भतार से क्रिया बाटे हमार होलिया में रुसना भतार से क्रिया बाटे हमार होलिया में रुसना भतार से क्रिया बाटे हमार होलिया